हाथ में सिगरेट और बंदूक के नाली, कि हाथ में सिगरेट और बंदूक के नाली, ये तो हमनी के शौक और शान है। अब बबुआ जे उरत चिरे के गोली मार देवे मुझे उहे चौहान है, बुझाई। और केहू के ना डाल बोली चौहान के राज चली, चौहान के राज चली, चौहान के राज चली। भूखे चाहे केहू बोली चौहान के राज चली। अपना जवानी के कंट्रोल में रख बेटा, हमरा सामने अभी ते है क्या बारे, कि अपना जवानी के कंट्रोल में रख बेटा, हमरा सामने अभी ते है क्या बारे। आ चौहान जी के रेलाई पे तो अच्छा अच्छा फट जला दे तो अभी लइका बारे। कमनीले खटवनो बदमाश ना होई, चौहान जी के रेलल बरदास ना होई। शेर आगे से बार करेला आ कुकुर पीछे से, अरे कि शेर आगे से बार करेला आ कुकुर पीछे से। आ जब मोछिया पे ताव देला चौहान जी तो तोरा देखन 10 गो लोग रोज सलामी ठोकेला। अरे चौहान जी के खिलाला बाटे नामा भूख से ज्यादा खाना औकात से ज्यादा पैसा का वो फायदा न करेला, कि भूख से ज्यादा खाना औकात से ज्यादा पैसा का वो फायदा न करेला। आ तू हमके रंगदारी देखावता रे तो सुन, तोरा जैसा रंगदार के है चौहान जी रोजाना पैदा करेला। जहाँ देखे कि मैटर बहरा होला, चौहान जी के लइका ही खड़ा होला। ऊपर भगवान के या नीचे चौहान के हमेशा चलल बा हमेशा चली, कि ऊपर भगवान के या नीचे चौहान के हमेशा चलल बा हमेशा चली। आ चौहान जी से जे लाइल बा वो अभी तक नुका के जाला, बुझल है। ऊपर चले मोर दिए बाबू भगवान के, ऊपर चले मोर दिए बाबू भगवान के। अच्छा है नीचे चले ला रंगदारी चौहान के। चेहरा देख के हल्का में मत लिए, कमर में पिस्टल, मोछिया पे ताव, सर पे पगड़ी। अरे की चेहरा देख के हल्का में मत लिए, कमर में पिस्टल, मोछिया पे ताव, सर पे पगड़ी। आ चौहान रे बेटा रंगदारी चलेला सगरी। हमरा कोर्ट कचहरी के धमकी मत दे, हमरा आगे सारा सिस्टम फेल बा, कि हमरा कोर्ट कचहरी के धमकी मत दे, हमरा आगे सारा सिस्टम फेल बा। आ चौहान है रे बेटा हमर तो जन्मभूमि ही जेल बा। माफिया विधायक ने तैयारी लगेला, चौहान होई जेल ससुरारी लगेला। कुछ नहीं के होके वाला बेटा ते कितनो करबे हाला, कि कुछ नहीं के होके वाला बेटा ते कितनो करबे हाला। अच्छा अच्छा के फट जाला जब ये चौहान जी वाला जाला। कमनीले खटवनो बदमाश ना होई, चौहान जी के रेलल बरदास ना होई। चौहान जी के हाथे मार खेबे तो चिकना जेबे, कि चौहान जी के हाथे मार खेबे तो चिकना जेबे। आ का कहता रे कि है चढ़ल जवानी बा, तो है चौहान जी वाला पिछुआरा में बांस जाई ना देख के जा शेर से बिलार हो जाइबे। कमनीले खटवनो बदमाश ना होई, चौहान जी के रेलल बरदास ना होई। तीर तलवार के जुग न बा खेल खेलीला शिक्षण पिस्टन से, कि तीर तलवार के जुग न बा खेल खेलीला शिक्षण पिस्टन से। आ चौहान जी के लइका है डरी ना कोनो मिनिस्टर से। तो लगे चौहान जी को न छोड़लू हो धनिया ए गोरी। ते का हवे का न हवे हम ध्यान न दिहेला तर्क वितर्क पर। अरे कि ते का हवे का न हवे हम ध्यान न दिहेला तर्क वितर्क पर। अरे ला जेबे रे बेटा जहिया आ जेबे चौहान जी के संपर्क में, बुझल है। दर्द कुछ यही सोना खास दे हमरे, चौहान होई भीतर दिले धास दे हमरे, चौहान होई भीतर दिले धास दे हमरे। अरे बबू मर्डर करावे के बात करबे तो जाए के पड़ी जान से। अरे मर्डर करावे के बात करबे तो जाए के पड़ी जान से, काहे कि यही जा शेर भी सियार हो जाला चौहान जी के नाम से। जहाँ देखे कि मैटर बहरा होला, चौहान